सद्यो जातुका वले स्वस्थामि ज्ञानि समर्पयामि अवाहयामि आत्मं समर्पयामि पादं समर्पयामि मुखे राजमीं दोरकस्नाहम् ॐ शिवाय गुरवे नमः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमन्यवमुतोटविषवे नमः नमस्ते अस्तु धर्मणे बाहुभ्यामुदते नमः जातादिशशिवतमा शिवं भगोवने नरुः शिवासधर्याय तव दयालो रुद्रवनय रागे रुद्रशिवेन वनसात्मादिशाच्च वदामति यथा नः सर्वमित्यगतलक्ष्मणं सुमना अध अच्छभोजगति भक्तामो चैत्यो विष अहेगिश्च सर्वान् ीरग्रीवो विलोहितः उदैनं गोमा अरुचिन्नदशन्नदहान्यः उदैनं विश्वा भूतानि च दृष्ट्यो मलयादिनः याच्छते हस्त इषवः पराता भगवो वप अवतश्च धनुश्च वगम्बहस्ताशे निशीय शय्याणां मुखादिमूलस्तमदाभवत् विद्यं धनुस्तमर्थिनो विषयो बाणवागुम्बुतः हरि नारिकेल फलं नैवेद्यं संक्रामणीयं समर्पयामि ताम्बूलं नीराजनाभ्यो वरदघोरेभ्यो दत्तेभ्यो सर्वदत्तेभ्यो नमस्ते अस्तु रुद्रभोगेभ्यः सद्यो जातुका मल्लेश्वरस्वामी